चितून चितून पिकार जाता तोकली जाली बेजार भुरग्याचे सुख पाय उतर आयकोंक जालोलो काजार हांव तुका सांगताली तेन्ना तुवें तेजो करूंक नाय उजार 5 फावटी अबोर्शन केलाय म्हणून सांग सोबे माझार तेन्ना आमचे कंपनी पागार मेवताले थोडे काराचो देसेस करूंक रीण काडूंक पडो दुसऱ्या कोडे आतां चिंतून फायदो ना पोती तुफानाक सांपडला वडे अबोर्शन करून करून फूल गेला बावोन जाला मेलेले मोडे चितून पडले मारिया काजारी जिवितान एकतरी भुरगें जाय आशा मोजी जावन आसा जावं हांव एका भुरग्याचो पाय दुसऱ्या कोणी काजार जावं पोती दुसरो उरोंक ना उपाय दोतोरांनी सांगला जल्माक हाडूंक जायना बाबा वो बाय देवान सांगला म्हजे लागीं मागण्याचो फूल मेवतलो मायम सायबिणीची नोवेना कोत्ता देव भुरग्याचेर रूल दितलो गोरजेक तुज्या सायबिणीच्या नोवेनाक तूं वेतलो जायते जाण सांगतात सायबीण माय म्हणचे फोट तसलो तूं जातलो बुजोवन दिवचे सुवातेर म्हजे काळीज दुखयता तूं अशी देवाक पदवी आसा करूंक तुका तूं आदीं आसली तशी विसरो नाका देवान दिलेल्या 5 भुरग्यांक दिलाय फाशी देवाचो उपकार आमकां भुरगें दिल्यात ती देवाची खोशी आमचे पोरी जायत्या काजाऱ्या काय अशें पडटा